छत्तीसगढ़ संगवारी, त हमन आ गए हन बेल्ला। देख सकत हो, बेल्ला के बाजार चौक में हवन। ये तरफ हरे बाजार चौक, देख ला। अउ हमन आए हवन राखी के शॉपिंग करे बर। देख सकत हो, इतना सारा राखी टंगाए हवय। त चलथन संगवारी हो, राखी देखथन कतका बने तेला। फिर लेथन। ये देख लो संगवारी हो, राखी मन पूरा टंगाए टंगाए हे। ऊपर वाला पहली देख रहा था, नीचे वाला मन घलो हवय। भगवान वाले हवे नहीं। कैसे भैया राखी के रेट मन का? कते है? यही मन है? ये है 30 वाले, हाँ। और वो मन 20 वाले। छह लाइन के 20? हाँ। ऐसे हो जी। ये लाइन के 20, ये लाइन के 30। वो लाइन है 40। अच्छा, लाइन से सजे है। वो 40, 50 ऐसे है। अच्छा, चल बढ़िया। नहीं, पसंद आप। हाँ, हाँ, वो सही बात है भैया। हाँ। भगवान के देवा। त कौन से लेबो जी? अउ ये मन कैसे भैया, ये मन का? भैया, ये ऊपर टंगाए ते मन है? ये मन 10-10 वाले, ये 5 वाले के। अच्छा, ये पार के 10 वाले पूरा है। ये पार के 5-5 वाले संगवारी हो, देख लो। अच्छा रंग बिरंगे दिखत हवय राखी मन पूरा। ये देख लो जी। होई, ये तिल देख। ये देख। ये चैन वाले लिही त ढीला थोड़ी ना हो। नहीं होय। कतेक वाला है? 40 वाले है, देखो। हाँ, ठीक है ना तो। नहीं, ढीला थोड़ी ना हो, चैन वाले है। अउ धागा वाले बंधा जाथे। हाँ। ढीला होई के ढीला तो। हाँ, तो दूसरा देख लेते हैं। अउ मिठाई देखो संगवारी हो, इतना सारा है ये। वो तरफ घलो राखी है, वो दे पूरा। साइड में घलो दुकान लगे हे, देख लो, पूरा राखी राखी के। अउ मैं दिखा दूँ संगवारी हो, ये तरफ पूरा राखी के दुकान, ये भी है, वो भी है। पूरा आज के दिन पूरा राखी से राखी दिखत हवे आँखी में, अउ कुछ नहीं दिखत हे। हैं? सबे 30? एक ठन है। सबो 30 के हे। सबो 30 हे। मैं देखा नहीं, तीनों रख ले। देख लो संगवारी, ये तरफ घलो राखी हवे पूरा। देख लो कतका मस्त मस्त दिखत राखी मन ह। एमन कैसे कैसे है भैया, बताबे? वो लिखा है रेट। ऐसे का? लगा दूँ रेट लगे लो। हाँ। मेरी पसंद तो। अच्छा। पूरा राखी च राखी आय ते। पूरा रंग बिरंगे राखी। गुलाल वाला मौसम, रंग बिरंगे गुलाल रहिथे ना, वइसने रंग बिरंगे पूरा राखी च राखी हे। अब ले हे तो एक ठन ला पसंद करथे। ओ, सही बात है भैया। अपन अपन पसंद तो आय। हाँ। साइज पसंद वसंद? कैसे दिखत? मस्त दिखत हे। मस्त दिखत हे। हाँ। ऊपर में टंगा है, हाँ। हाँ। मोला दीदी में बने दिखत। हाँ, ठीक है ना तो। अउ वो दे देखा निकाले थे। देला दिखाबे भैया। हाँ, हाँ। हैं? बदले बने दिखत दोनों। सबो बने यार। ले ज्यादा बदले। हाँ। बता ना। हाँ, रख ले। कते ज्यादा अच्छी है? हैं, कोनो भी रख ले। ये भी मस्त दिखत हे। हाँ, नहीं, चैन वाले नहीं। ये है। बने दिखत हे। चैन वाले नहीं पहिनाव कहिथे भाई मोला। ओ, ढिल्ला आ जाही कहिथे भैया तंगा है। नहीं, वैसे कायदे से ना रेशम ही पहना। हाँ, रेशम ही ठीक हवय। धागा, धागा। हाँ। धागा हुआ, रेशम हुआ। हाँ, रक्षाबंधन रेशम एक चीज है। मतलब वही है। इस संगवारी हो मिठाई। बेकार जी। यार, चिट्टी लग गई, चिट्टी। वो तो खैर। चाटी आ गई मिठाई में। मीठा की वजह से आज। हाँ। मीठा की वजह से। सब सेम सेम हरे का? सेम है पूरा। दिखा। मिठाई अभी मत ले भी, वो बाद में बन जाए। इसने पैक वाले लेबे छीती। पैक वाले लेबे? हाँ, कितना कहा? एक ही पैसा कहे भैया? 35। 35, 30 रुपये लगा ही मत। 30 में नहीं पड़त ना वो, मैं तो हम बोला काहे नहीं मिलत? बोला राखी रखत रखे। 30 नहीं लगा लो भैया। नहीं, 30 में नहीं पड़त है, मोला खुदे नहीं पड़त है। ठीक है। 32 रुपया में आए, अब मैं कहा था। चल के ठन रख ले, रख ले। देख, सोन पापड़ी देख सकते हो। संगवारी हो, तो हमर मिठाई सेलेक्ट होगे। ये रहा पाँच पैकेट मिठाई और बाकी वो देख, राखी 12 ठन। और भैया पैक करही, अंकल है। ये संगवारी, राखी के एक दिन पहली के शॉपिंग ये है। देख सकते हो, राखी से राखी पूरा, जहाँ जहाँ जे लाइन में गुजरबे ते लाइन में पूरा राखी। 2 दिन के हे का? का होथे? 30 या 31 के कते दिन मानना? कौन दिन माना? कते दिन बने हरे? नहीं, असल में 9 बजे तक के है, ओकर बाद नहीं है, मंगलवार के, बुधवार के। तहन 31 के बने हे? हाँ। संगवारी हो, हमर मन के राखी शॉपिंग होगे, एदे मिठाई घलो, और राखी देखला जी, राखी कोन तरफ हे? राखी ए तरफ हे, ए दे। तो मिठाई हमर पाँच पैकेट रखे हैं संगवारी, और 12 ठो राखी रखे हैं, और बाकी यहाँ से होगे हमर मन के, अब हम चलत हन फिर। चलो जी, हमर मन के राखी शॉपिंग तो होगे संगवारी। आप भी बताओ कमेंट में कि आप मन कर रहे हो कि नहीं कर रहे हो ते। अभी के लिए टाटा।